तो संगवारी हो, आप मन ह ये सोचत हो कि ये राज्योत्सव के व्लॉग अभी आवत हे, मतलब बहुत दिन के बाद, काबर कि राज्योत्सव तो खत्म हो चुके हे ना, तो वीडियो तो फटाफट आ जाना चाहिए रहिस, लेकिन लेट हो गए, बहुत लेट हो गए। तो संगवारी हो, एकर वजह से लेट होइस हे कि मोर मोबाइल में तो शूट नहीं हो रहिस, पति देव के मोबाइल में शूट हो रहिस, अउ बस्तर व्लॉग मन भी शूट हो रहिस ओकरेच मोबाइल में। तो ना वो घर में रहा तो मोर करा टाइम नहीं रहत रहिस एडिट करे के, अउ जब मैं फ्री रहा तो वो घर में नहीं रहत रहिस, ऐसे ऐसे होवत रहिस हे। अउ टलत टलत टल गे संगवारी हो अतका कन। तो मैं ह ना बस्तर के व्लॉग ल भी आज कल में पूरा डाल दूँ, खत्म करूँ, फिर आप मन ला नया व्लॉग देखे ले मिली। तब तक के लिए ये वीडियो ला एंजॉय करो। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज आप मन ला देखे ले मिली हमर रायपुर के राज्योत्सव। तो दिखाहूँ आप मन ला। एती हमन गाड़ी ल पार्क कर चुके हैं और पूरा कार ही कार, जहाँ तक देखो वहाँ तक कार ही कार। पति देव भैया हे, पति बिट्टू भी आहे, पलक हे, भैया हे, मिष्टी, सब कोई आहे बन। ये दे, अभी के बजत हे? 8, 9 बज गे। हाँ। 9 बज गे संगवारी हो, देखथन। तो चलो व्लॉग में बने रहो। ये देखो पूरा पार्किंग एरिया ये। तो संगवारी हो, अभी हमन ह जावत हन। अब ये रहा गेट, यहाँ से घुसबो। ये दे गिर गे। आ दौड़। ये मिष्टी, ये मन आगे आगे हे। ये ना सो हे तेकर नाम से पाहे, वैसे भी रेंगे ल नहीं सीखे हो। ये देखा, देखा जाए तो पुलिस के बहुत ज्यादा सुरक्षा हे। देख सकत हो एंट्री, ये जगह, वाह, ये जगह। रुक, ओती भीड़ हे, वहाँ देखा था। ये दे। तो चलो संगवारी, मेन एंट्री करत हन। वो साइड से तो नॉर्मल एंट्री रहिस हे, अब ये जगह ले मेन एंट्री हे। इतना पब्लिक, बहुत पब्लिक हे, लेकिन जगह बहुत बड़े हे ना। ये देख सकत हो। तो संगवारी हो, देख सकत हो, कुछ ऐसे एक स्टॉल बने हुए हैं, जेमा न्यू क्रिमिनल लॉ के बारे में बताया गया है कि का का अभी नया कानून बने हुए हैं क्रिमिनल लॉ के ऊपर। तो मैं कुछ कुछ जानकारी ले हूँ इसने ही। और ये रहा एक जेल। ये जेल बने हे बे संगवारी हो, ये दे कुछ ऐसे जेल। जेल, कैदी मन इसमें रहते का? एमने जेन पूछना हे, तेला पूछ सकते हो। झन रे। ये दे। ए संगवारी हो, बोर्ड हरे, ये सरकार के ऊपर लिखना हे एला कि कैसना हे के। अरे। ओकर बाद नेक्स्ट स्टॉल में गेन संगवारी हो, ये रहिसे जल संसाधन विभाग के ऊपर। तो देख सकत हो कुछ ऐसे नज़ारा हेवय एकर। देखो बहुत ज़्यादा भीड़ रहिसे संगवारी हो, नीचे में ना लाइट भी लग रहिसे चले के लिए, रैंप वॉक जैसे। और ये रहा एकर मन के प्रोजेक्ट, देख सकत हो बहुत प्यारा लगत हे, खेत वेत बना हेवय। और ये जंगल बना हे संगवारी हो, इतना जबरदस्त, एकदम जबरदस्त लगत रहिसे। एकदम ओरिजिनल फील होवत रहिसे। फिर ये घर हरे संगवारी हो, देख सकत हो कितना प्यारा प्यारा घर बने हुए हैं, बहुत सुंदर घर बने हुए हैं। आप मन देखे सकत हो बहुत प्यारा से, मतलब कि वो जगह रहिते ना तो खुद फील आतिस, इतना प्यारा प्यारा रहिसे। तो देख सकत हो। बाकी चलो आप मन ह ना ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो संगवारी हो, और व्लॉग में बने रहो। किलोमीटर है। शाखाएं हैं 7.95 किलोमीटर। द्वितीयक नहरों की कुल लंबाई 38.30 किलोमीटर है। चलो गरमा। तो संगवारी हो, मोला मोर सब्सक्राइबर मिल गए। कहाँ से? क्या नाम है? अच्छा, कितना टाइम से आए हो? 8:30 बजे। अच्छा लगे पूरा घूम रहे? नहीं, अभी तो बाकी है। चलो, ये फूल वाला है, वाह, हर प्रकार के फूल। ये सब है, पर लेकिन एक नहीं हुआ छत्तीसगढ़ में, वो बात लगा। आर्यमान बैग, जहाँ कहीं भी हो, मेला ग्राउंड। जीतू राम साहू, जहाँ कहीं भी हो, आपके मित्र ऑफिस तक आके पहुंचे। रोशन लाल साहू, मेला ग्राउंड ऑफिस तक पहुंचे। वो भर देते हैं, वो वाले को भर देते हैं। पानी का रेट होता है। रोपा मशीन। हाँ। कामा बैठबे? नहीं बैठन दे। चल भाई, जा। सर, मोरा भी तो फोटो खींच। दे, मैं फोटो खिंचवा के लेके। कितने रुपए? 30 रुपया। बेचारा मांगे के जगह बेचत गा सामान। अब ये जगह ही पूरा है कोसा वोसा वाले मन। कोसा। सजाई जाती है उसकी तस्वीर और दे मेला घूमबो। इस धैर्य की कामयाबी को, इस धैर्य की कामयाबी का त्योहार हम मनाते हैं। सुंदरता धागों की है और ऐसे कपड़े। फिर संगवारी हो, दूसरा जगह आ गेन, तो ए जगह रहिस हे कोसा के बारे में बताइस हे। तो एमे ना, मतलब, देख सकत हो, बहुत सारा ना इल्ली हे, एकर उत्पादन करे जाथे और यही मन ह कोसा ला बनाथे। आप मन ह देखे सकत हो, ए पत्ती ला खा खा के पूरा, और ये रहा पूरा कोसा के प्रकार। मोला ये वाला स्टॉल बहुत पसंद है, बहुत ज़्यादा पसंद है। फिर संगवारी, साड़ी कइसे बनथे ओकर बारे में बताए गए। तो ये देखो, धागा पहली बताए गए कि धागा कइसे बनथे करके। फिर ओकर बाद ना नेक्स्ट स्टॉल में रहिस हे कि एकर से साड़ी कइसे बनथे। बाकी मैं वीडियो नहीं ले पाया। फिर आ गया एक जगह और चिप्स वाले में आए हैं संगवारी। तो ये वाला चिप्स पता चलिस हे कि ये हमरे गांव के पास वाला चिप्स ही है करके, मतलब बैराडी की चिप्स है, आप मन देख सकत हो। मतलब घर आए ना, तब मैं बैठ के देखूँ कहाँ पे हरे करके। बाकी ये लकड़ी के आइटम वगैरह मन रहिस हवय, मैं बस्तर से ला रहे हूँ, तेकर नाम से मैं उतना इंटरेस्ट नहीं लिया हूँ सब चीज़ मतलब देखे बर संगवारी हो। और बाकी देख सकत हो बहुत प्यारा प्यारा से मिट्टी के आर्ट बने हुए हैं, बहुत सुंदर से, बहुत फिनिशिंग के साथ रहिसे। बाकी वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी। का बोले, मिट्टी बर्तन ला? जरूर से कर दो, शेयर कर दो, ठीक है। तो जय जोहार।